तो आज उपस्थित बानी भैया और वह सबके बीच में लेके दर्द भरा भोजपुरी बेवफाई मीटर आ एक नंबर के गीत लिखले बानी भैया। दिल से बताओ तनी कर नया म्यूजिक बनवा के आप फीलिंग के साथ गा दे तनी भैया, तो एकदम सुने वाला के आँख से आंसू निकल जाए। बहुत बढ़िया गीत की रचना कैले बानी। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कइल जा कि कैसे गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भैया बतावल चाहो रउआ नया सिंगर बानी अब बढ़िया मीटर लिखवावे के चाहतानी तो बेहिचक रुआ संपर्क कर सके भैया। कॉन्टैक्ट नंबर हम दे दिले बानी। बिल्कुल उचित चार्ज पर रुआ के फर्स्ट क्लास की मीटर मिली। मीटर में कोनो प्रकार की शिकायत ना मिली। जाके हमारे मीटर देख लेम कि कैसन कैसन मीटर डलले बानी। आज के मीटर बाटे भैया धुन बा कि बाबुल का ये घर बहना कुछ दिन का ठिकाना है। धुन ये बाटे भैया, लेकिन देखिए मीटर के कैसे गाओ के बाटे। हैया रे रोवतनी तहिया से तू छोड़ गइलू जहिया से, रोवतनी तहिया से तू छोड़ गइलू जहिया से, लागे जाने चल जाई सोना तोहरा जुदैया से, लागे जाने चल जाई सोना तोहरा जुदैया से, अरे लागे जाने चल जाई। कबेरी मार खैनी तोहरे खाती भैया से, हो कबेरी मार खैनी तोहरे खाती भैया से, कि लागे जाने चल जाई सोना तोहरा जुदैया से, लागे जाने चल जाई। तो भैया अगर मीटर पसंद हो गए फुल गीत लिखवावे के बा तो बेहिचक हमारा नंबर पर कॉल या व्हाट्सअप कर सकता नहीं। बिल्कुल उचित चार्ज पर हुआ कि फर्स्ट क्लास की मीटर मिल जाए भैया। मिलत नहीं फिर से अगला वीडियो में, तब तक के लिए अनुमति चाहता नहीं।